લવજેહાદ પર યુપી મહિલા આયોગના અધ્યક્ષનું મોટું નિવેદન બબિતાસી ચૌહાણે લવજેહાદ પર ચર્ચાસ્પદ નિવેદન આપ્યું છે જીમ અને બ્યુટી પાર્લર પર સૌથી વધુ મુસ્લિમ કામ કરે છે જીમ અને બ્યુટી પાર્લર બન્યા અડ્ડો આપને જણાવી દઈએ કે યુપી મહિલા આયોગના અધ્યક્ષનું આ નિવેદન એવા સમયે સામે આવ્યું છે જ્યારે યુપીના મિરઝાપુરમાં પોલીસે જીમ દ્વારા સંચાલિત એક સુનિયોજિત ધર્માંતરણ નેટવર્કનો પર્દાફાશ કર્યો છે માં તૈનાત હેડ કોન્સ્ટેબલ ઈર્ષિયાદ ખાન અને તેના સાથે ફરીદ અહમદે આર્યન ફાયર અને કેજી એન પોઈન્ટ ઓ નામના જીમના આડમાં પચાસ થી વધુ છોકરીઓને પ્રેમઝાડમાં ફસાવી હતી આરોપીઓ ઇન્સ્ટાગ્રામ દ્વારા યુવતીઓ સાથે સંપર્ક વધારતા હતા અને પછી પ્રેમઝાળ અથવા અશ્લીલ વીડિયો દ્વારા બ્લેકમેલ કરીને તેમના પર ધર્મ પરિવર્તનનું દબાણ કરતા હતા પોલીસે મુખ્ય સરગના લકી અલી વિરુદ્ધ લુકઆઉટ નોટિસ જારી કરી છે જ્યારે સિપાહી ઇરશાદ અને મુઠભેટ પછી ટ્રેનર ફરીદની પણ અટકાયત કરી છે कि जो जिम में है और मैंने उसको लव जिहाद की जगह जिम जिहाद नाम दे दिया है जैसे कि आप लोगों के द्वारा भी हमें पता चलता है कि कितने केसेस ऐसे हैं कि जो जिम में किए जा रहे हैं लड़कियों को वहां से ले जाना लड़कियों को ब्लैकमेल करना इवन डिवोर्स तक करा देना और क्योंकि वहां एक संपन्न परिवार की लड़कियां जाती है। तो हैं कि आप अगर देखेंगे थोड़े से हमारे कुछ जिले ऐसे हैं कि जहाँ थोड़ा शिक्षा का और पैसे का अभाव है जहाँ धर्मांतरण की बहुत शिकायतें आ रही हैं लेकिन मुझे लग रहा है कि हमें थोड़ा सा जाग करके थोड़ा अपना संपन्न वर्ग में भी देख लेना चाहिए कि कहाँ क्या चल रहा है तो जैसा मैंने बताया था कि पार्लर हैं जो बहुत बड़े अच्छे अच्छे ब्रांडेड पार्लर हैं वहाँ आप देखेंगे उसी समुदाय के लोग वहाँ होते हैं जिम में आप देखेंगे उसी समुदाय के लोग हैं एक जो आज स्टूडियो जिनको बुटीक कहते थे जो आज बड़े ब्रांड के स्टूडियो हैं वहाँ भी सब वही होंगे तो मेरा मानना है कि अगर इन चीज़ों पर हम थोड़े जो इस जो जागरूक महिलाएँ जागरूक इन देंस कि थोड़ा पढ़ी लिखी भी हैं अच्छे समाज में भी रहती हैं तो मुझे लगता है कि उनको भी थोड़ा सा अपना अपना दिमाग का इस्तेमाल करना चाहिए और दिमाग को खोल लेना चाहिए क्योंकि जब घटना घट जाती है उसके बाद सिर्फ अफसोस रह जाता है और अगर हम उन उन चीज़ों को पहले रोक देंगे तो मुझे लगता है कि ज़्यादा अच्छा रहेगा